ആയിരിക്കാൻ ദൈവം സഹായിച്ചു. काफी सालों के बाद आप लोग के बीच में यहाँ पर आकर संगति करने के लिए मौका दिया, इसके लिए धन्यवाद. ഞാൻ കേരളത്തിലാണെങ്കിലും നിങ്ങളെ എല്ലാവരും ഓർക്കാറുണ്ടായിരുന്നു. मैं भले ही मैं केरला में हूँ, फिर भी मैं आप लोग को याद करता रहता था. ചിലരെയൊന്നും ഇവിടെ കാണുന്നില്ല, എന്നിരുന്നാലും കാണാമെന്ന് പ്രതീക്ഷിക്കുന്നു. कुछ लोगों को मैं यहाँ पर नहीं दिख रहा, परंतु मैं उनको देखूंगा करके ऐसा मैं विश्वास करता हूँ. പരിചയമുള്ള നിങ്ങളുടെയൊക്കെ മുഖം ഞാൻ ഓർക്കാറുണ്ടായിരുന്നു. जिनको मैं अच्छी रीति से परिचय है उनका चेहरा मुझे याद रहता है. ഇന്ന് നിങ്ങളെല്ലാം നേരി കാണുവാൻ ദൈവം സഹായിച്ചതിനായി ഞാൻ ദൈവത്തെ സ്തുതിക്കുന്നു. मैं प्रभु को अति धन्यवाद देना चाहता हूँ कि फिर से आज आप लोगों को मिलने का इस तरह मौका दिया. ഇന്ന് രാത്രിയില് റോമർക്ക് എഴുതിയ ലേഖനം 8-ാം അധ്യായത്തിന്റെ 35-ാം വാക്യം. आज का मनन के लिए रोमियो का पुस्तक 8वां अध्याय उसका 35 हम पढ़ेंगे. रोमन्स चैप्टर 8 वर्स 35. कौन हमको मसीह के प्रेम से अलग करेगा? क्या क्लेश या संकट या उपद्रव या अकाल या नंगाई या जोखिम या तलवार? ഇതിലെ ആദ്യത്തെ ഭാഗം മാത്രം കേന്ദ്രീകരിച്ചുകൊണ്ട് സംസാരിക്കാൻ ആഗ്രഹിക്കുന്നു. इस वाक्य का सिर्फ पहला भाग को ध्यान में रखते हुए इस विषय को लेना चाहता हूँ. ക്രിസ്തുവിന്റെ സ്നേഹത്തിൽ നിന്ന് നമ്മെ വേർപിരിക്കുന്നതാ. कौन है जो हमें मसीह के प्रेम से अलग कर सकता है? ദൈവസ്നേഹം വെളിപ്പെടുത്തിയത് ക്രിസ്തുയേശുവിലൂടെയാണ്. परमेश्वर ने अपना प्रेम को मसीह यीशु के द्वारा प्रकट किया. ഇവിടെ 32-ാം വാക്യത്തിൽ പറയുന്നുണ്ട്, 32वां वाक्य में पढ़ते हैं, സ്വന്തം പുത്രനെ ആദരിക്കാതെ നമുക്കെല്ലാവർക്കും വേണ്ടി ഏൽപ്പിച്ചു തന്നവൻ. उसका पहला भाग पढ़े. जिसे अपने निज पुत्र को भी न रख छोड़ा, हाँ आगे, परंतु उसे हम सबके लिए दे दिया. बस बस. അപ്പോൾ ദൈവം തന്റെ സ്നേഹം വെളിപ്പെടുത്തിയത് സ്വന്തം പുത്രനെ നൽകിയാണ്. परमेश्वर ने अपना प्रेम का प्रकट कैसा किया? अपना निज पुत्र को देकर. നമ്മൾ ചിന്തിക്കും, നമ്മളെ ആരും അറിയുന്നില്ല, നമ്മുടെ ദാരിദ്ര്യം ഒന്ന് മാറ്റിത്തരാൻ ദൈവത്തിന് ആഗ്രഹമില്ലേ എന്നൊക്കെ ചിന്തിക്കും. हम क्या सोचते हैं? अरे हमारे बारे में कोई सोचता नहीं है क्या? परमेश्वर मेरे बारे में कोई चिंतित रहता है कि नहीं? मैं कितना गरीबी में हूँ, मेरा ये गरीबी, मेरा ये दुखी अवस्था कब मेरा प्रभु हटाएगा? ये सब है हमारा सोच. എന്നാൽ സ്വർഗത്തിലെ ഏറ്റവും വിലയേറിയ കാര്യമാണ് ദൈവം നമുക്ക് നൽകിയത്. परंतु परमेश्वर में स्वर्ग में जो सबसे मूल्यवान है, सबसे कीमती है, उसी को हमें देकर उन्होंने हमारे बारे में सोचा. ദൈവം ആകാശവും ഭൂമിയും സൃഷ്ടിച്ചു. परमेश्वर कौन है? जिन्होंने आकाश और भूमि को निर्माण किया. അല്ലെങ്കിൽ സ്വർഗങ്ങളും ഭൂമിയുമാണ് സൃഷ്ടിച്ചത്. हाँ, अगर उसका सही परिभाषा में देखा जाए तो स्वर्गों को और धरती को बनाया. അപ്പോൾ ഈ ഭൂമിയിലുള്ളതെല്ലാം നശിച്ചു പോകുന്നതാണെന്ന് ദൈവവചനം നമുക്ക് കാണിച്ചു തരുന്നു. और परमेश्वर का वचन हमें यह दिखाता है कि भूमि की सब बातें मिट जाएगी. 2 കൊരിന്ത്യർ ലേഖനം 4-ാം അധ്യായത്തിൽ ഇങ്ങനെ നമ്മൾ വായിക്കുന്നു. दूसरा कोरिन्थी अध्याय 4 में हम इस रीति सब देखते हैं. 4:18 4:18 കാണുന്നതിനെ അല്ല കാണാത്തതിനെ അത്രേ ഞങ്ങൾ നോക്കിക്കൊണ്ടിരിക്കുന്നു. കാണുന്നത് താൽക്കാലികം, കാണാത്തതോ നിത്യം. पढ़े. और हम तो देखी हुई वस्तुओं को नहीं पर अनदेखी वस्तुओं को देखते रहते हैं, क्योंकि देखी हुई वस्तुएं थोड़े ही दिन के हैं, परंतु अनदेखी वस्तुएं सदा बनी रहती है. അപ്പോൾ നാം ഇന്ന് സ്വർഗത്തിലെ കാര്യങ്ങൾ കാണുന്നില്ല. आज हम लोग स्वर्ग की बातों को नहीं देखते. ഈ പല കാര്യങ്ങൾ നമ്മൾ ഇവിടെ കാണുന്നുണ്ട്. और यहाँ पर भूमि की बहुत से बातों को हम देख रहे हैं. അപ്പോൾ എന്നാൽ നമ്മുടെ അകത്തെ കണ്ണ് ദൈവം തുറന്ന് നമ്മെ കാണിക്കുന്ന ഒരു കാര്യമുണ്ട്, ഇത് നശിച്ചു പോകുന്നതാണ്. परंतु प्रभु ने हमारे अंदरूनी आंखें खोलकर हमें एक बात दिखाया, हमें एक बात समझाया, जो ये सब बातें दिख रही है वो सब एक दिन नाश होने वाला है. ഈ ഭൂമിയിലെ ഏത് കാര്യവും നശിച്ചു പോകും. ये भूमि का कोई भी बात क्यों ना हो, वो सब बातें नाश होगा. ഇവിടുത്തെ വലിയ സമ്പന്നന്മാരും അതുപോലെ ലോകത്തിൽ വലിയവരെന്ന് കരുതുന്നവരും അവരൊക്കെയും ഇവിടെ നിന്ന് മാറിപ്പോകും. ये दुनिया के जो धनवान लोग हैं, वो उनके बातें, और जो अपने आप को बड़ा बोलते हैं, ऊंचा बोलते हैं, वो लोग सब बातें उनकी सब चीजें नाश होगी. നമ്മൾ വലിയ സ്ഥാനമുള്ളവരെയും വലിയ സമ്പത്തുള്ളവരെയും കാണുമ്പോൾ
നമ്മെ ദൈവം അതുപോലെ ആക്കിയില്ലല്ലോ എന്ന് നമ്മൾ ചിന്തിക്കും. जब हम लोग दुनिया के धनवान लोगों को और बड़े बड़े अधिकारियों को देखकर हमारा मन क्या बोलता है, काश प्रभु भी हमें उनके समान बनाया होता, हमें क्यों ऐसा नहीं बनाया? എന്നാൽ ദൈവം നമുക്ക് സ്വർഗത്തിലെ ഏറ്റവും പ്രധാനപ്പെട്ട വ്യക്തിയെ തന്നാണ് സ്നേഹിച്ചത്. Amen. परंतु परमेश्वर ने स्वर्ग का जो सबसे मूल्यवान, सबसे मुख्य, सबसे प्रधान व्यक्ति को देकर हमसे अपना प्रेम को प्रकट किया. മാത്രമല്ല ഈ പുത്രൻ പിതാവിന്റെ പ്രമോദമായിരുന്നവനാണ്. और हम ये भी देखते हैं कि ये पुत्र परमेश्वर का प्रमोद, सबसे मूल्यवान, सबसे बहुमूल्य था. അതെ, അത് സദൃശ്യവാക്യം 8-ാം അധ്യായത്തിലുണ്ട്. नीति वचन 8वां अध्याय में 30-31 വാക്യങ്ങളില് നമ്മുടെ കർത്താവിനെ കുറിച്ച് പറയുന്നുണ്ട്. इसका 30 और 31 में हम प्रभु के बारे में पढ़ते हैं. അതെ, എങ്ങനെയാണ്? 30-ാം വാക്യത്തിൽ പറയുന്നു, ദിനം പ്രതി അവന്റെ പ്രമോദമായിരുന്നു എന്നാണ്. उसका आखिरी भाग पढ़े, 30 का आखिरी भाग. और प्रतिदिन में उसकी प्रसन्नता थी. हाँ, प्रतिदिन वो प्रसन्नता, सबसे बड़ा आनंद, मूल्यवान वो है हमारा प्रभु यीशु मसीह परमेश्वर के नजर में. ഓക്കെ, അപ്പോൾ സ്വർഗത്തിലെ പ്രമോദമായിരുന്ന പുത്രനെയാണ് ദൈവം നമുക്കായി നൽകിയത്. पिता परमेश्वर ने जो स्वर्ग में सबसे आनंदित, प्रसन्न और मूल्यवान व्यक्ति को हमें दिया. ചില വീട്ടില് ചെറിയ കുട്ടികളുണ്ട്. हम देखते हैं कि कुछ घरों में छोटे छोटे बच्चे रहते हैं, ഇവരെ ഈ കുഞ്ഞിനെ പോലുള്ള जोहा के समान. അപ്പോഴ് ആ വീട്ടിലെ കാര്യങ്ങളെല്ലാം ആ കുഞ്ഞിനെ കേന്ദ്രീകരിച്ചായിരിക്കും. तो घर पे अगर बच्चा हो गया तो फिर क्या होता है, सब बातें उसको आकर्षित किया या उसको केंद्रित बातें रहेगा. കുഞ്ഞിന്റെ സൈക്കിള്, बच्चे का साइकिल रहेगा, കുഞ്ഞിന്റെ കളിപ്പാട്ടങ്ങൾ, बच्चे का खिलौना रहेगा, കുഞ്ഞിന്റെ വസ്ത്രങ്ങള്, उनका कपड़ा, അങ്ങനെ എല്ലാം കുഞ്ഞുമായി കേന്ദ്രീകരിച്ചു. तो सब बातें उस बच्चे को केंद्र करके बातें रहेगा. ഞാനൊരു വീട്ടിൽ കണ്ടു, കുഞ്ഞിന്റെ കളിപ്പാട്ടം അപ്പനും അമ്മയും പോലും അങ്ങോട്ടും ഇങ്ങോട്ടും മാറ്റി വെക്കത്തില്ല. मैंने एक घर में ऐसा देखा कि वो बच्चे का खिलौना, वो घर, बच्चे का खुद का माता पिता भी अलग अलग जगह पे रखता है, नहीं एक ही जगह पे रखता है. കാരണം ആ മകനാണ് ആ വീട്ടിലെ ഏറ്റവും പ്രിയങ്കരനായിട്ടുള്ളവൻ. क्योंकि उस घर में सबसे मूल्यवान और सबसे आनंदी और प्रसन्न है वो लड़का, वो बच्चा घर पे. സ്വർഗത്തിലെ ഏറ്റവും പിതാവിന്റെ പ്രമോദമായിരുന്നവനായിരുന്നു നമ്മുടെ കർത്താവായ യേശുക്രിസ്തു. उसी तरह स्वर्ग में सबसे मूल्यवान, सबसे प्रसन्न, आनंदित वाला जो व्यक्ति था वो है प्रभु यीशु मसीह. നാം ഈ പ്രാധാന്യത കണക്കാക്കണം. मतलब ये मूल्यता को हमें समझना जरूरी है. അപ്പോൾ ആ പ്രമോദമായിരുന്ന പുത്രനെയാണ് ദൈവം നമുക്കായി നൽകിയത്. इतना मूल्यवान पुत्र को पिता परमेश्वर को भाया कि हमें दे. സ്വർഗത്തിൽ ഈ പുത്രനേക്കാൾ വലിയതൊന്നുമില്ലായിരുന്നു. स्वर्ग में पुत्र से भी बड़ा और कोई नहीं. നമ്മൾ അങ്ങനെ കാണുന്നില്ല. ऐसा हम वचन में नहीं देखते. അപ്പോൾ ഇങ്ങനെ സ്വർഗത്തിലെ ഏറ്റവും വിലയേറിയ പുത്രനെ തന്ന ദൈവം എന്നെ സ്നേഹിച്ചു. जिस तरह परमेश्वर ने स्वर्ग में सबसे मूल्यवान व्यक्ति को मुझे देकर मुझे बचाया. അതുകൊണ്ടാണ് നമ്മൾ റോമർക്ക് എഴുതിയ ലേഖനം 8:35 വായിച്ചത്, 32 വായിച്ചത്, സ്വന്തം പുത്രനെ ആദരിക്കാതെ നമുക്കെല്ലാവർക്കും വേണ്ടി ദൈവം ഏൽപ്പിച്ചു തന്നു. इसकी वजह से हमने अभी पढ़ा रोमियो का पुस्तक 8:32 में कि अपना खुद का पुत्र को उन्होंने ना छोड़ा बल्कि हमें हमारे लिए दिया. അപ്പോൾ അതൊരു സ്നേഹത്തിന്റെ പൂർണ്ണതയായിരുന്നു. और वो पिता परमेश्वर का प्रेम का एक पूर्णता है. അപ്പോൾ ഇനിയും ഈ പുത്രൻ വന്നപ്പോൾ ഈ പുത്രനും തന്നെ തന്നെ സമ്പൂർണമായി നമുക്കായി നൽകി. और उतना ही नहीं, जब ये पुत्र जब इस दुनिया में आया, जब वो रहते समय में वो अपने लिए नहीं दिया, खुद के लिए नहीं दिया, बल्कि उन्होंने अपने आप को हमारे लिए पूर्ण रीति से समर्पण किया. നമുക്കൊരു വാക്യം വായിക്കാം. അതിന് എഫെസ്യ ലേഖനം 5-ാം അധ്യായത്തിന്റെ 1-ാം വാക്യം. एफिसियों का पुस्तक 5:1 में हम पढ़ते हैं. 1-2 വാക്യം. 1 और 2. इसलिए प्रिय बालकों के समान परमेश्वर का अनुकरण करो और प्रेम में चलो, जैसे मसीह ने भी तुमसे प्रेम किया और हमारे लिए अपने आप को सुखदायक सुगंध के लिए परमेश्वर के आगे भेंट करके बलिदान किया. അപ്പോൾ ദൈവം തന്റെ പുത്രനെ തന്നു. तो एक तो है, हम देखते हैं कि परमेश्वर ने अपना पुत्र को दिया. ഈ പുത്രനും തന്നെത്താൻ സമ്പൂർണമായിട്ടാണ് നമുക്കായി അർപ്പിച്ചത്. और उतना ही नहीं, ये पुत्र ने भी अपना स्वयं इच्छा से, अपने खुद के मर्जी से अपने आप को हमारे लिए सौंपा. 2-ാം വാക്യം പറയുന്നത്, 5:2 പറയുന്നത്, നിങ്ങളെ സ്നേഹിച്ചു. हाँ, उसका 5:2 में आप क्या देखते हैं, जिसने हमसे प्रेम किया.
എന്നിട്ട് और തന്നെത്താൻ നമുക്കായി യാഗമായി അർപ്പിച്ചു. और हम अपने अपने आप को हमारे लिए एक भेंट के रूप में बलिदान हुआ. പിന്നെ ഒരു വഴിപാടായിട്ട് അർപ്പിച്ചു. हाँ, एक भेंट के रूप में अर्पण हुआ. Praise the Lord. അപ്പോൾ അത് ക്രിസ്തു ദൈവത്തിനാണ് അർപ്പിച്ചത്. वहां पर मसीह ने परमेश्वर की ओर अर्पण किया, പക്ഷെ നമ്മെ സ്നേഹിച്ചാണ് അർപ്പിച്ചത്. परंतु हमसे प्रेम कर कर उन्होंने वो अर्पण किया. Praise the Lord. आमेन. അപ്പോൾ ദൈവത്തിന് അർപ്പിക്കുമ്പോൾ അത് നമ്മോടുള്ള സ്നേഹമായിരുന്നു അവിടെ വെളിപ്പെടുത്തിയത്. तो जब वो परमेश्वर की ओर अर्पण हो रहा था, उनका मन में वो हमसे प्रेम कर रहा है, ये बात को सोचकर वो अर्पण हो रहा था. എന്തൊരു സ്നേഹമാണിത്! कैसा अद्भुत प्रेम है ये! ഈ ക്രിസ്തു നമുക്കായി തന്നെത്താൻ അർപ്പിച്ച ചിത്രമാണ് ഹോമയാഗത്തിൽ കാണുന്നത്. जब ये प्रभु ने जिन्होंने अपने आप को अर्पण किया करके ये स्वभाव का विषय में हम लेवी का पुस्तक में होम बलि के बारे में हम देखते हैं. ഹോമയാഗം അത് ആർക്കും ഒരു ഓഹരിയുമില്ല ഹോമയാഗത്തിൽ. होम बलि का खासियत ये है कि वो होम बलि में किसी और को वो भाग नहीं मिलता, सिर्फ परमेश्वर की ओर ही अर्पण किया जाता है. ലേവ്യ പുസ്തകം 1-ാം അധ്യായത്തിലാണ് ഹോമയാഗത്തെ കുറിച്ച് കാണുന്നത്. लेवी का पुस्तक 1 अध्याय में हम वहां पर होम बलि के बारे में पढ़ते हैं. ഈ ഹോമയാഗം കാണിക്കുന്നത് തന്നെത്താൻ ദൈവത്തിന് സമ്പൂർണമായി സമർപ്പിച്ച ക്രിസ്തുവിനെയാണ്. हाँ, इस होम बलि को चित्र हम पढ़ते समय में 1 अध्याय में हम पढ़ते हैं, उसको हम देखते समय में क्या देखते हैं कि यीशु मसीह ने अपने आप को अपने खुद का मर्जी और इच्छा से उन्होंने अर्पण किया पिता परमेश्वर की ओर. വേദപുസ്തകത്തില് 5 യാഗങ്ങളെ കുറിച്ച് പ്രധാനമായിട്ട് കാണുന്നുണ്ട്. हम देखते हैं वचन में 5 बलियों को मूल स्थान देते हुए हम पढ़ते हैं. എന്തുകൊണ്ടാണ് പഴയ നിയമത്തിൽ 5 യാഗങ്ങൾ വേണ്ടി വന്നത്? और ऐसा क्यों हुआ कि पुराने नियम में 5 बलि रखना पड़ा? അതെ, ഹോമയാഗം, होम बलि, ഭോജനയാഗം, अन्न बलि, സമാധാനയാഗം, शांति बलि, പാപയാഗം, पाप बलि അകൃത്യയാഗം और अधर्म बलि. എന്തിനാണ് 5 യാഗം? इस तरह का 5 बलियां क्यों? ഒരു യാഗം പോരായിരുന്നോ? क्या एक बलि काफी नहीं था क्या? എന്നാൽ ക്രിസ്തുവിന്റെ ആ സമർപ്പണത്തെ അല്ലെങ്കിൽ ദൈവം നമുക്ക് നൽകിയ ക്രിസ്തുവിനെ विस्तरित काणिपान 5 यागങ്ങൾ വേണ്ടി വന്നു. तो परमेश्वर ने जो अपने पुत्र को हमारे लिए दिया और पुत्र का जो बलि का जो अवस्था है वो कार्य को उनका जीवन और मृत्यु का अवस्था को 5 तरीका या 5 रीति रखा 5 बलियों को लगा वो पूरा बातों को चित्र करके दिखाने के लिए. ചില യാഗങ്ങളില് യാഗത്തിന്റെ ഒരു ഭാഗം പുരോഹിതന്മാർക്ക് ഓഹരി ഉണ്ടായിരുന്നു. कुछ बलियों को अगर हम देखते हैं तो ध्यान देखिएगा तो क्या है वो बलि जब परमेश्वर की ओर अर्पण करते समय में उसका कुछ भाग लेवी या याजकों के लिए थोड़ा भाग वो लोग लेते हैं. എന്നാൽ ഹോമയാഗത്തിൽ ആർക്കും ഒരു ഓഹരിയില്ല. परंतु होम बलि एक ऐसा बलि इसका खासियत यह है कि मनुष्य के लिए उसमें कोई हिस्सा नहीं है, पूरा परमेश्वर की ओर चढ़ाया जाता है. ക്രിസ്തു ദൈവത്തിന് സമ്പൂർണമായി അർപ്പിച്ച കാര്യമാണ് ഹോമയാഗം കാണിക്കുന്നത്. तो वो ये दिखाता है कि मसीह संपूर्ण रीति से पूर्ण रीति से परमेश्वर के लिए वो की ओर अर्पण हुआ करके वो दर्शाता है. സമ്പൂർണമായി ദൈവത്തിന് അർപ്പിച്ചു, तो संपूर्ण रीति से परमेश्वर की ओर अर्पण हुआ. എന്നാൽ ക്രിസ്തുവിനെ പ്രേരിപ്പിച്ച കാര്യം നമ്മോടുള്ള സ്നേഹമായിരുന്നു. परंतु वो क्या प्रेरणा थी जो मसीह इस रीति से किया, वो हमारे ओर का वो प्रेम था. രണ്ട് കാര്യമാണ് ഞാൻ പറഞ്ഞത്. अभी मैं 2 बातें कहा. ഒന്ന്, പിതാവായ ദൈവം നമ്മെ സ്നേഹിച്ച് പുത്രനെ തന്നു. एक हम देखते हैं कि पिता परमेश्वर ने हमसे प्रेम करके अपने पुत्र को भेजा. ഈ പുത്രനും संपूर्णമായി തന്നെ നമുക്കായി സമർപ്പിച്ചു. और ये पुत्र भी पूर्ण रीति से हमारे बारे में सोचते हुए उन्होंने खुद का मर्जी से समर्पण किया. പിതാവിനാണ് സമർപ്പിച്ചത്, पिता की ओर समर्पण किया. സമർപ്പിക്കാൻ കാരണം നമ്മോടുള്ള സ്നേഹമായി. परंतु इस रीति से समर्पण करने का कारण वो हमसे उनका प्रेम वो जरिया था, उसको कारण था. അപ്പോൾ നാം ഓർക്കണം, സ്വർഗീയ പിതാവിന് നമ്മോടുള്ള സ്നേഹം. तो हमें यहाँ पर एक बात देखते हैं कि एक है कि पिता को हमारे ओर का प्रेम. ആ സ്നേഹം ക്രിസ്തു വെളിപ്പെടുത്തിയതും
സമ്പൂർണമായിട്ടാണ്. और वो प्रेम को प्रकट प्रभु यीशु मसीह ने पूर्ण रीति से बताया, എന്തിനാ? നമ്മെ പൂർണ്ണമായി രക്ഷിപ്പാൻ, ताकि हमें पूर्ण रीति से या संपूर्ण रीति से बचा सके. എബ്രായ ലേഖനം 7-ാം അധ്യായത്തിന്റെ 25-ാം വാക്യം അപ്രകാരം പറയുന്നുണ്ട്. इब्रानियों को पुस्तक 7:25 में हम इस रीति से पढ़ते हैं. അതുകൊണ്ട് താൻ മുഖാന്തരമായി ദൈവത്തോട് അടുക്കുന്നവർക്ക് വേണ്ടി പക്ഷവാദം ചെയ്യുവാൻ സദാ ജീവിക്കുന്നവനാകയാൽ അവരെ പൂർണ്ണമായി രക്ഷിപ്പാൻ അവൻ പ്രാപ്തനാകും. जल्दी पढ़ेंगे 25. इसलिए जो उसके द्वारा परमेश्वर के पास आते हैं वह उनका पूरा पूरा उद्धार कर सकता बस है. बस बस पूरा पूरा उद्धार कर सकता है. നാസിക്കിലുള്ളവർ നിങ്ങൾ അനേക സന്ദേശം കേട്ടവരാണ്. आप लोग नासिक के प्रिय लोग, आपने बहुत संदेश सुना है, വേദപുസ്തകം മുഴുവൻ അറിയാവുന്നവരാണ്. वचन को आपको पूरा रीति से जानते हैं. എന്നിരുന്നാലും നമുക്ക് ഈ സ്നേഹം എത്ര തീർന്നു പോകാത്ത സ്നേഹമാണെന്ന് നാം കാണുകയാണ്. परंतु इस प्रेम का विषय जब आते समय में इस प्रेम को ऐसा देखना है कि ये प्रेम कभी खत्म ही नहीं होता. അപ്പോൾ നമ്മളെ പൂർണ്ണമായി രക്ഷിപ്പാൻ അവൻ പ്രാപ്തനാണ്. और हमारा प्रभु इतना सामर्थ्य है कि वो हमें पूरा पूरा बचा सकता है. 1 തെസ്സലോനിക്കർ 5:23 നിങ്ങൾക്ക് അറിയാം. पहला तेस्सलोनी 5:23 भी आप लोग जानते हैं. शांति का परमेश्वर आप ही तुम्हें पूरी रीति से पवित्र करे और तुम्हारी आत्मा और प्राण और देह हमारे प्रभु यीशु मसीह के आने तक पूरे पूरे और निर्दोष सुरक्षित रहे. आमेन. അപ്പോൾ ഇങ്ങനെ ഇതാണ് ദൈവത്തിന്റെ സ്നേഹം എങ്ങനെയാണ് നമ്മോട് ദൈവം കാണിച്ചതെന്നുള്ളതാണ് ഇത്രയും സമയം പറഞ്ഞത്. तो इतना देर तक मैं क्या बोल रहा था, किस रीति से परमेश्वर ने अपना प्रेम को किस रीति से उन्होंने प्रकट करके दिखाया पुत्र के द्वारा. ഇനി ഇതിന്റെ മുൻപിൽ നമ്മുടെ പ്രതികരണം എന്തായിരിക്കണം? अब इसके विषय में हमारा जवाबदारी या हमारे इस विषय में हम लोग क्या कार्य करना चाहिए. ഈ സ്നേഹം പൗലോസാണ് ഗ്രഹിച്ചത്. सबसे ये प्रेम को अधिकतर जो ज्यादा अनुभव किया पौलोस था. ഒരു വിശ്വാസി എന്ന നിലയ്ക്ക് യഥാർത്ഥമായി ക്രിസ്തുവിന്റെ സ്നേഹം ഗ്രഹിച്ച് അനുഭവിച്ച് മറ്റുള്ളവർക്ക് പറഞ്ഞു കൊടുത്ത ഒരു വ്യക്തിയാണ് പൗലോസ്. पौलोस वो व्यक्ति था जिसने प्रभु का ये प्रेम को उसने ग्रहण किया, स्वीकारा, अनुभव किया और दूसरों को ये प्रेम बांटा. ഈ പൗലോസ് പറയുന്ന ഒരു കാര്യമുണ്ട്. ये पौलोस एक बात कहता है. ഫിലിപ്പി ലേഖനം फिलिपियों का पुस्तक 3-ാം അധ്യായം 3 अध्याय 8-ാം വാക്യം 8 वरन मैं अपने प्रभु मसीह यीशु की पहचान की उत्तमता के कारण सब बातों को हानि समझता हूँ, जिसके कारण मैंने सब वस्तुओं की हानि उठाई और उन्हें कूड़ा समझता हूँ, जिससे मैं मसीह को प्राप्त करूँ. പൗലോസ് സമ്പന്നനായിരുന്നു. तो पौलोस वो तो धनी था. അതുപോലെ നല്ലൊരു മതത്തെ സേവിക്കുന്നവനുമായി और एक अच्छा धर्म को वो सेवा करता था. മതത്തിന്റെ ആചാരങ്ങളിൽ വ്യാപൃതനായവനായിരുന്നു. और धर्म का सब तरह का रीति रिवाज के बातों में एकदम आगे था. ആ മതത്തിലെ മോശയെയും പ്രവാചകന്മാരെയും എല്ലാം വളരെ प्राधान्य കൊടുത്ത് സ്നേഹിച്ചവനായിരുന്നു. वो धर्म के विषय में आते समय में मूसा, भविष्यवक्ता, उन सबके मुख्य व्यक्तियों को बहुत ही वो प्रेम कर उनके बातों को वो मानकर चलता था. എന്നാൽ ക്രിസ്തുയേശുവിനെ ഗ്രഹിച്ചപ്പോൾ, परंतु एक बार जब मसीह को उसने ग्रहण किया, അത് ദമസ്കോസിൽ വെച്ചാണ് ഗ്രഹിച്ചത്. वो दमस्कोस में उसने ग्रहण किया. നിങ്ങൾക്കറിയാം, आप लोग जानते हैं. തേജോമയനായ ദൈവത്തിന്റെ പുത്രനായ യേശുക്രിസ്തുവിനെ പൗലോസ് കണ്ടു. महिमा से भरा हुआ परमेश्वर का पुत्र प्रभु यीशु मसीह को पौलोस ने देखा. അത് മനസ്സിലാക്കിയപ്പോഴാണ് ഈ വാക്യം പൗലോസ് പറയുന്നത്. तो जब वो सही रीति से वो समझ में आया कि मैं क्या किसको मैं देखा करके, तब वो ये वाक्य लिखता है. എല്ലാം ഛേദമെന്ന് എണ്ണുന്നു എന്ന. और उस समझने के बाद वो क्या कहता है, मेरे लिए जो भी लाभ करता है उस सबको मैं कूड़ा समझता हूँ. ഞാൻ നേരത്തെ പറയുണ്ടായി, കാണുന്നത്, मतलब मैं जैसा पहला कहा था, जो देखने वाली बातें, നശിച്ചു പോകുന്നത്, जो नाश होने वाली बातें, അതെല്ലാത്തിനെയും ഛേദമെന്ന് എണ്ണി. उस सबको उसने कूड़ा कचरा समझा. ഇവിടെ വേദപുസ്തകത്തിലുള്ള പൗലോസിന്റെ ലേഖനങ്ങളിലെ കാര്യങ്ങള്
പൗലോസിന്റെ അനുഭവത്തിൽ വന്ന കാര്യങ്ങളാണ്. यहाँ पर जब हम लोग पौलुस के पत्रों को जब पढ़ते हैं समय में जो लिखा हुआ बातें वो सब क्या है? पौलुस का खुद का अनुभव की बातें है. ഞാൻ പ്രസംഗിക്കുന്ന കാര്യം ചിലപ്പോൾ എന്റെ അനുഭവത്തിൽ ഇല്ലാത്തതായിരിക്കാം. शायद मैं अभी जो प्रचार कर रहा हुआ बातें शायद वो मेरा अनुभव में नहीं रहेगा. എന്നാൽ പൗലോസ് അങ്ങനെയല്ലായിരുന്നു. परंतु पौलुस वैसा नहीं था. പൗലോസ് പറഞ്ഞതും എഴുതിയതുമെല്ലാം അനുഭവത്തിലുള്ള കാര്യങ്ങളാണ്. पौलुस ने जो भी बोला, जो भी लिखा, जो भी देखा उसका अनुभव में था. പൗലോസിന്റെ വേറൊരു അനുഭവമാണ് എഫെസ് ലേഖനത്തിൽ കാണുന്നത്. पौलुस का दूसरा एक अनुभव को हम एफेसों के पुस्तक में हम देखते हैं. അതാണ് 3-ാം അധ്യായത്തിന്റെ 17-ാം വാക്യം. 3 का 17. और विश्वास के द्वारा मसीह तुम्हारे हृदय में बसे कि तुम प्रेम में जड़ पकड़कर और नेव डालकर और सब पवित्र लोगों के साथ भली भांति समझने की शक्ति पाओ. बस 17-ാം വാക്യത്തില് പറയുന്നത് ക്രിസ്തു വിശ്വാസത്താൽ നിങ്ങളുടെ ഹൃദയങ്ങളിൽ വസിക്കേണ്ടതിന് എന്ന കാര്യമാണ്. वापस 17 का शुरुआत में लिखा है कि ताकि मसीह प्रेम के द्वारा तुम्हारे हृदयों में बसे. എന്താണത്? वो क्या है? നിങ്ങൾ പലരും കേട്ടിട്ടുണ്ടായിരിക്കും. आप लोगों ने ये सब बातें सुना होगा. നമുക്ക് ഒരു ശാരീരിക ഹൃദയവുമുണ്ട്, ഒരു ആത്മീക ഹൃദയവുമുണ്ട്. हम सबके पास है एक शारीरिक हृदय भी है और एक आत्मिक हृदय भी है. നിങ്ങൾക്കറിയാം. आप लोग जानते हैं. അപ്പോൾ ഈ ക്രിസ്തു നമ്മുടെ ഹൃദയങ്ങളിൽ ആത്മീയ ഹൃദയത്തിൽ വസിക്കണം. तो यहाँ पर मसीह तुम्हारे हृदय में बसे करके बोलते समय में आत्मिक हृदय के बारे में कहा है. ആത്മീയ ഹൃദയം എന്താണെന്ന് നിങ്ങൾക്കറിയാം. आत्मिक हृदय क्या आप लोग जानते हैं ना? എന്താണ്? क्या बता सकते हैं? ആർക്കെങ്കിലും പറയാമോ? ഓക്കെ, അറിയാം, നിങ്ങൾക്ക് എല്ലാവർക്കും അറിയാം. അത് മനസ്സ്, വികാരം, ഇച്ഛ. हाँ, उसमें हम देखते हैं मन, इच्छा, भावना അതുപോലെ തന്നെ മനസ്സാക്ഷി और विवेक. ये 4 बातें मिलकर है आत्मिक हृदय. ക്രിസ്തു ഇവിടെ വസിക്കണമെന്നാണ് ദൈവം ആഗ്രഹിക്കുന്നത്. और हाँ, मसीह इस प्रकार का आत्मिक हृदय में बसे करके ऐसा परमेश्वर चाहता है. പൗലോസ് അനുഭവിച്ചു. ये बात को पौलुस ने अनुभव किया തന്റെ ജീവിതത്തിൽ അത് പ്രാവർത്തികമായി और उसका जीवन में वो लागू हुआ, अनुभव हुआ. അപ്പോൾ ദൈവത്തിന് ഇഷ്ടമില്ലാത്ത ഒരു കാര്യമുണ്ട്. परमेश्वर को ऐसा भी बात है जो पसंद नहीं करता. എന്താണെന്ന് ലേവ്യ പുസ്തകം 19-ാം അധ്യായത്തിലുണ്ട്. लेवी का पुस्तक 19वां अध्याय में वहां पर आप देखते हैं. അതിന്റെ ലേവ്യ 19-ാം അധ്യായത്തിൽ लेवी 19 അതിന്റെ 19-ാം വാക്യം. 19वां वाक्य. तुम मेरी विधियों को निरंतर मानना, अपने पशुओं को भिन्न जाति के पशुओं से मेल खाने न देना, अपने खेत में 2 प्रकार के बीज इकट्ठे न होना और सनी और ऊन की मिलावट से बना हुआ वस्त्र न पहनना. हाँ, ദൈവത്തിന് മിശ്രിതമായ കാര്യം അനുവദിക്കുന്നില്ല. परमेश्वर मिलावट की बातों का अनुमति नहीं देता. നമ്മൾ യേശുക്രിസ്തുവിനെ സ്വീകരിച്ചു. हमने यीशु मसीह को स्वीकारा. ക്രിസ്തു നമ്മുടെ ആത്മാവിലുണ്ട്. मसीह हमारे आत्मा में है. അങ്ങനെയുള്ളവരാണ് ദൈവജനം. वैसे ही जिसके आत्मा में है वही प्रभु के लोग हैं. ആത്മാവിന്റെ ഭാഗമാണ് മനസ്സാക്ഷി. और आत्मा का एक भाग है हम देखते हैं विवेक. എന്നാൽ ദൈവത്തിന്റെ ആഗ്രഹം മനസ്സാക്ഷി ആത്മാവിൽ മാത്രമല്ല, നമ്മുടെ മനസ്സിലും വികാരത്തിലും തീരുമാനത്തിലും ക്രിസ്തു വസിക്കണം, അല്ലെങ്കിൽ ഭരണം നടത്തണമെന്നാണ്. परंतु परमेश्वर का इच्छा वो सिर्फ हमारा आत्मा यानी विवेक में बने रहे उतना ही नहीं, बल्कि हमारा मन, इच्छा, भावना जो प्राण है वहां पर भी प्रभु अधिकार चलाए. എന്നാൽ ഇത് നടക്കുന്നില്ല എങ്കിൽ നമ്മുടെയും ജീവിതം ഒരു മിശ്രിതം പോലെയായി മാറും. परंतु अगर ये बातें नहीं होगा, यानी प्रभु का अधिकार हमारे हृदय में यानी कि हमारे प्राण में भी उसका पूरा अधिकार नहीं होगा, तो क्या हमारे जीवन में मिलावटी जीवन का अनुभव में हम जिएंगे. ഇനി നിങ്ങൾക്ക് ഇഷ്ടമില്ലാത്ത ചില കാര്യം പറയാൻ പോവുകയാണ്. अभी मैं एक ऐसा बात बोलने जा रहा जो आपको शायद पसंद नहीं होगा. ശ്രദ്ധിക്കണം. इसलिए ध्यान से सुनना. ദൈവജനത്തെ ദൈവം കാണുന്നത് സ്ത്രീയായിട്ടാണ്. परमेश्वर के लोगों को जब परमेश्वर के नजरिए में देखते समय में वो एक स्त्री के नजर से देखता है. പഴയ നിയമത്തിലെ ഇസ്രായേലിനോട് ദൈവം പറയുന്നത് ഇങ്ങനെയാണ്. യെശയ്യാവ് 54-ാം അധ്യായം. Isaiah 54 जब आप पढ़ते समय में पुराने नियम में परमेश्वर इजराइल को कैसा देखता था. അതിന്റെ 5-ാം വാക്യം. उसका 5 पढ़े. क्योंकि तेरा कर्ता तेरा पति है. हाँ, उसका नाम सेनाओं का यहोवा है.
അപ്പൊ പഴയ നിയമത്തിലെ ഇസ്രായേലിനെ ദൈവം കണ്ടത് അതെ उसका 6 भी पढ़ना। क्योंकि यहोवा ने तुझे ऐसा बुलाया है मानो तू छोड़ी हुई हाँ। और मन की दुखिया हाँ। और जवानी की त्यागी हुई स्त्री हो। हाँ बस बस ये इसराइल का अवस्था है। അപ്പോൾ ഇസ്രായേലിന്റെ ഭർത്താവായിരുന്നു യഹോവയായ ദൈവം। तो 5 में हमने क्या पढ़ा? यहोवा परमेश्वर कौन है? इसराइल का पति है। ഇനി പുതിയ നിയമത്തിലേക്ക് വന്നാൽ नए नियम में अगर हम देखेंगे तो 2 കൊരിന്ത്യർക്ക് എഴുതിയ ലേഖനം 11-ാം അധ്യായം, दूसरा कोरिन्थी का पुस्तक 11 अध्याय, അവിടെ പൗലോസ് വളരെ വളരെ എരിവോടെയാണ് പറയുന്നത്। वो जलन से एक बात कहता है वाक्य 2 में। क्योंकि मैं हाँ पढ़ो। क्योंकि मैं तुम्हारे विषय में ईश्वरीय धूल लगाए रहता हूँ। हाँ। इसलिए कि मैंने एक ही पुरुष से तुम्हारी बात लगाई है कि तुम्हें पवित्र कुंवारी के समान हाँ। मसीह को सौंप दूं। मैं അപ്പോൾ ഇവിടെ ദൈവജനത്തെ കാണുന്നത് ഒരു കന്യകയെ പോലെയാണ്। तो परमेश्वर के लोगों को का अवस्था देखा जाए तो उनको परमेश्वर एक कन्या के रूप में दिखता है। വിവാഹ നിശ്ചയം കഴിഞ്ഞ ഒരു കന്യക, यानी कि एक ऐसा कन्या जिसका मगनी हो चुका है। ഇവളുടെ ഹൃദയം വിവാഹ നിശ്ചയം കഴിഞ്ഞ പുരുഷനോട് ഏകാഗ്രതയിലാണ്। और इसका दिल, इसका मन और दिल हमेशा जो जिसके साथ विवाह निश्चय किया है, मगनी जिसके साथ हुआ है, उसी पुरुष के साथ हमेशा मन और दिल लगाया हुआ है। ഇങ്ങനെ ഒരു കന്യകയെ പോലെയാണ് പൗലോസ് സഭയെ ഉപമിച്ചിട്ടുള്ളത്। इस रीति से पौलोस ने दृष्टांत की रीति से कलीसिया तो एक कन्या है करके वो बताता है। എന്നാൽ പൗലോസ് ഭയപ്പെടുന്ന ഒരു കാര്യമുണ്ട്। परंतु पौलोस एक बात के विषय में डरता भी है। അതിങ്ങനെയാണ്, वो इस रीति से है, ഏകാഗ്രതയും നിർമ്മലതയും വിട്ടു വഷളായി പോകുമോ? 3 का आखिरी भाग में देखो, तुम्हारा मन का जो सीधाई और जो एकता का जो मन था उससे तुम लोग भटक ना जाओ। അപ്പോൾ കന്യകയുടെ ഹൃദയത്തെ കുറിച്ച് വെളിപ്പാട് പുസ്തകം 14-ാം അധ്യായത്തിൽ നമുക്ക് കാണാം। प्रकटीकरण का पुस्तक 14 अध्याय में कन्या के बारे में हम देखते हैं। അതിങ്ങനെയാണ്, വെളിപ്പാട് പുസ്തകം 14-ാം അധ്യായത്തിന്റെ 4-ാം വാക്യം, 14 का 4, അവർ കന്യകമാരാകയാൽ സ്ത്രീകളോടുകൂടെ മാലിന്യപ്പെടാത്തവർ കുഞ്ഞാട് പോകുന്നിടത്തൊക്കെയും അവർ അവനെ അനുഗമിക്കുന്നു. അവനെ ദൈവത്തിനും കുഞ്ഞാടിനും ആദ്യഫലമായി മനുഷ്യരുടെ ഇടയിൽ നിന്നും വീണ്ടെടുത്തിരിക്കുന്നു. ഭോഷ്ക് അവരുടെ വായിൽ ഉണ്ടായിരുന്നില്ല, അവർ കളങ്കമില്ലാത്തവർ തന്നെ। उसका 4 और 5 पढ़े। ये वे है जो स्त्रियों के साथ अशुद्ध नहीं हुए हाँ। पर कुंवारे हैं। ये वे ही है कि जहाँ कहीं मेमना जाता है वे उनके पीछे हो लेते हैं। ये तो परमेश्वर के निमित्त पहले फल होने के लिए मनुष्यों में से मोल लिए हुए गए हैं। हाँ। उनके मुंह से कभी झूठ नहीं निकलता था, वे निर्दोष है। बस बस। അപ്പോൾ ഒരു കന്യക ഹൃദയം ആണ് വിശ്വാസികൾക്ക് ഉണ്ടായിരിക്കേണ്ടതെന്ന് ദൈവം ആഗ്രഹിക്കുന്നു। तो परमेश्वर का आग्रह क्या है कि हर एक विश्वासियों का हृदय कैसा होना चाहिए? कन्या के समान। എന്നാൽ ഇവിടെ മാലിന്യപ്പെട്ടു പോകാവുന്ന ഒരു സാഹചര്യമുണ്ട്। परंतु अशुद्ध हो सकता है करके ऐसा एक भय है। ഓക്കെ, ആരോട് കൂടെയാണ് മാലിന്യപ്പെട്ടു പോകുന്നവര്? और किसके साथ होगा अगर अशुद्ध होगा? तो 14 का 4 में अभी पढ़ा। കന്യക എങ്ങനെയാണ് സ്ത്രീകളോട് കൂടെ മാലിന്യപ്പെടുന്നത്? 4 का शुरुआत पढ़े फिर से। वे ये है हाँ। स्त्रियों के साथ अशुद्ध नहीं। हाँ, तो वो कैसा स्त्रियों के साथ अशुद्ध कैसा हो सकता है? ഒരു കന്യക എങ്ങനെയാണ് സ്ത്രീയോട് കൂടെ അശുദ്ധമാകുന്നത്? एक कन्या कैसा स्त्री के साथ अशुद्ध हो सकता है? ഇവിടെ സ്ത്രീയെ കുറിച്ച് പറയുന്നത് 1 കൊരിന്ത്യർ ലേഖനത്തിലുണ്ട്। तो पहला कोरिन्थियों में स्त्री के बारे में कहता है। അതായത് 1 കൊരിന്ത്യർ ലേഖനം 7-ാം അധ്യായം अध्याय 7 34-ാം വാക്യം, 34। विवाहिता और अविवाहिता में भी भेद है। अविवाहिता प्रभु की चिंता में रहती है कि वह देह और आत्मा दोनों में पवित्र हो, परंतु विवाहिता संसार की चिंता में रहती है कि अपने पति को प्रसन्न रखे। അപ്പോൾ വിവാഹം കഴിഞ്ഞ സ്ത്രീകളുണ്ട്। तो जो विवाहित स्त्री है അവരെന്ത് ചെയ്യുന്നു? वो क्या करती है? അവര്
കർത്താവിനുള്ളത് മാത്രമല്ല ലോകത്തിനുള്ളതും ചിന്തിക്കും. वो लोग प्रभु की बातें सोचता है उतना ही नहीं बल्कि संसार की बातों को भी सोचते हैं. അവരുടെ ചിന്ത എങ്ങനെ ഭർത്താവിനെ പ്രസാദിപ്പിക്കുമെന്ന് വെച്ച് അവർ ലോകത്തിനുള്ളത് ചിന്തിക്കുന്നു. तो वो पति को कैसा तृप्त करे ये बात सोचते सोचते संसार के बारे में सोचने लगते हैं. അപ്പോൾ കന്യകയുടെ ഹൃദയം സ്ത്രീയുടെ ഹൃദയം. तो अविवाहित यानी कन्या का अवस्था और एक स्त्री का अवस्था. ലോകത്തിലുള്ളതിനെ കുറിച്ച് ചിന്തിക്കുന്നവരെ കുറിച്ച് യാക്കോബ് ഇങ്ങനെയാണ് പറയുന്നത്. जो संसार के बारे में सोचता है उनके बारे में याकूब इस तरह कहता है. യാക്കോബിന്റെ ലേഖനം 4:4 रहेगा. पढ़ो. क्या तुम नहीं जानते कि संसार से मित्रता करनी परमेश्वर से बैर करना है? बस ഓക്കെ. ലോകസ്നേഹത്തിലേക്ക് ഹൃദയം വഴുതി പോയാൽ അവരെ കുറിച്ച് ദൈവവചനം പറയുന്നത് വ്യഭിചാരിണികൾ എന്നാണ്. जिसका मन संसार की ओर चला गया है, संसार के बारे में सोचता है, वचन उसको क्या कहता है? व्यभिचारिणियां. അപ്പോൾ ഞാൻ ആദ്യം പറഞ്ഞു ദൈവം സ്വർഗങ്ങളും ഭൂമിയെ സൃഷ്ടിച്ചു. मैंने जैसा शुरुआत में कहा था परमेश्वर पहला आकाशों स्वर्गों को और फिर भूमि को बनाया. സ്വർഗം നിത്യമായത്. स्वर्ग जो है वो अनंत काल का है. നിത്യമായ സ്വർഗത്തിൽ നിന്നും തന്റെ പുത്രനെ തന്നാണ് നമ്മെ സ്നേഹിച്ചത്. अनंत काल का जो स्वर्ग है उस वहां से परमेश्वर ने अपने एकलौते पुत्र से जो प्रेम करता है वो मूल्यवान पुत्र को हमें देकर उनका प्रेम को प्रकट किया. യോഹന്നാൻ 3:16 നമുക്ക് എല്ലാവർക്കും അറിയാം. യോഹന്നാൻ 3:16 अच्छी तरह से जानते हैं. ദൈവം ആ നിലയിലാണ് നമ്മെ സ്നേഹിച്ചത്. उस रीति से परमेश्वर ने हमसे प्रेम किया. എന്നിട്ട് ഈ ഭൂമിയിലുള്ളവരായ നമ്മെ നിത്യജീവനിൽ അവകാശികളാക്കുകയാണ്. और फिर हम जो भूमि के लोग हैं, मिट्टी के लोग हैं, हमें अनंत काल के साथ जोड़े, ये उनका इच्छा है. ഇനി നമ്മൾ ഈ ഭൂമിയിലാണ്. अब तो भूमि में है. ഭൂമിയിലായിരിക്കുമ്പോൾ ഭൂമിയിലെ കാര്യങ്ങളിലേക്കൊക്കെ നമ്മൾ നോക്കാം. भूमि में रहते समय में दुनिया की बातों में हमारा मन जा सकता है. എന്നാൽ ദൈവം നമ്മെ ക്രിസ്തുവിന്റെ രക്തത്താൽ വിലയ്ക്ക് വാങ്ങിയവരാണ്. परंतु परमेश्वर ने अपना पुत्र का लहू के द्वारा हमें दाम देकर खरीदा है. ഓക്കെ. 1 कोरिन्थी ലേഖനം 1 कोरिन्थी 6 अध्याയം 6 का അതിന്റെ 19 വാക്യം. 19. क्या तुम नहीं जानते कि तुम्हारी देह पवित्र आत्मा का मंदिर है जो तुम्हें बसा हुआ है और तुम्हें परमेश्वर की ओर से मिला है. आगे. और तुम अपने नहीं हो. आगे. दाम देकर मोल लिए गए. बस दाम देकर मोल लिए गए हो. वो नाम है വിലയ്ക്ക് വാങ്ങപ്പെട്ടവരാണ്. हमें दाम देकर मोल लेकर खरीदा गया है. ദൈവം ക്രിസ്തുവിന്റെ രക്തത്താലാണ് നമ്മെ വീണ്ടെടുത്തത്. और परमेश्वर ने अपने पुत्र के लहू के द्वारा हमें उद्धार दिया. നാം താന്താങ്ങൾക്കുള്ളവരല്ല. ताकि हम अपने लिए जिए ऐसा नहीं. നമുക്ക് രണ്ട് രീതിയിൽ ജീവിക്കാം. हम 2 तरीके से जी सकते हैं. നമുക്ക് വേണ്ടിയും ജീവിക്കാം. हमारे खुद के लिए जी सकते हैं. ക്രിസ്തുവിന് വേണ്ടിയും ജീവിക്കാം. मसीह के लिए जी सकते हैं. കുറച്ച് ക്രിസ്തുവിന് വേണ്ടിയും കുറച്ച് ലോകത്തിന് വേണ്ടിയും ജീവിക്കാം. यानी कि थोड़ा मसीह के लिए जीते हैं, थोड़ा संसार के लिए जी रहे हैं. അങ്ങനെയാകുമ്പോഴേ ഞാൻ നേരത്തെ പറഞ്ഞതുപോലെ നമ്മുടെ ജീവിതം ഒരു മിശ്രിതാവസ്ഥയിലാണ്. ऐसा अवस्था दशा में अगर हम लोग जी रहे हैं तो मैंने थोड़ी देर पहले कहा था एक मिलावटी जीवन हो गया हो. ദൈവം അതിനെ ഇഷ്ടപ്പെടുന്നില്ല. हमने क्या पढ़ा था लीवे का पुस्तक में? मिलावटी बातें परमेश्वर को पसंद नहीं. പിന്നെ ഒരു കന്യകയുടെ ഹൃദയം, परंतु एक कन्या के समान जो शुद्ध है. പഴയ നിയമത്തിലുണ്ട് ഒരു സ്ത്രീ അവളുടെ കന്യകാ ജീവിതം അശുദ്ധമാക്കിയാൽ അവളെ കല്ലെറിഞ്ഞു കൊല്ലണമായിരുന്നു. पुराने नियम में आप देखते हैं कि जब एक स्त्री यानी कि जब वो कन्या रहते समय में उस कन्या का अवस्था में अगर वो अशुद्ध हो गई यानी कि वो व्यभिचार में अगर उतर जाती है, शारीरिक रीति से अशुद्ध हो जाती है, तो व्यवस्था क्या कहता है? उसको पत्थर मार के मार देना चाहिए. ആവർത്തന പുസ്തകം 22 അധ്യായത്തിൽ അതേക്കുറിച്ച് പറയുന്നുണ്ട്. व्यवस्था विवरण 22 अध्याय में ड्यूटरोनॉमी അതെ 22 അധ്യായത്തിന്റെ 20 വാക്യം. 22 का 20 20-21 वाक्यങ്ങൾ. 20 और 21. परंतु यदि उस कन्या के कुंवारीपन की चिन्ह पाए न जाए और उस पुरुष की बात सच ठहरे तो वे उस कन्या को उसके पिता के घर के द्वार पर ले जाए और उस नगर के पुरुष उस पर पथराव करके मार डाले. बस ओके.
നമ്മുടെ കർത്താവായ യേശുക്രിസ്തു ഒരിക്കൽ ശമരിയിലേക്ക് പോയി. हम जानते हैं कि हमारे प्रभु एक बार शबेरिया रास्ते से गया था. എല്ലാവർക്കും അറിയാം. हम सब जानते हैं. കർത്താവ് കണ്ടുമുട്ടിയത് അതെ 6 ഭർത്താക്കന്മാരുള്ള ഒരു സ്ത്രീയാണ്. और वहाँ पर प्रभु ने एक शबरिया स्त्री को मिला जिसके 6 पति थे. കർത്താവ് പറഞ്ഞു അതെ കർത്താവ് പറഞ്ഞു നിനക്ക് 5 ഭർത്താക്കന്മാരുണ്ടായിരുന്നു. वहाँ प्रभु क्या बोलता है, तुझे तो 5 पतियां थी, എന്നാൽ ഇപ്പോഴുള്ളവനും നിന്റെ ഭർത്താവല്ല. और अभी जो है वो तुम्हारा पति भी नहीं है. ഇനി വേറൊരു സ്ത്രീയെ ഒരു മഗ്ദലക്കാരത്തി മറിയ. फिर हम देखते हैं दूसरा एक मगदलाकारती मरियम. അവളെയും अरे അവളെയും തെറ്റ് ചെയ്തതിന്റെ പേരിൽ മറ്റുള്ളവർ കല്ലെറിയാൻ നിശ്ചയിച്ചതാണ്. उसका विषय में भी देखा जाए तो वो गलती करते हुए अपराध करते हुए पकड़ी गई थी और लोग उसके ऊपर पत्थरवार करने वाले थे. കർത്താവ് അവളെയും രക്ഷിച്ചു. प्रभु उसे भी बचाया. നോക്കണം, അപ്പോൾ ഒരു വ്യഭിചാരിയെ കന്യകയെ പോലെ ആക്കുന്ന സ്നേഹമാണ് ക്രിസ്തുവിന്റെ സ്നേഹം. तो मसीह का प्रेम का खासियत क्या है, एक व्यभिचार में फंसा हुआ स्त्री का दशा में, मिलावटी दशा में रहने वाला स्त्री को कन्या बनाने का, शुद्ध मन बनाने का कार्य करता है हमारा प्रभु. ഈ മഗ്ദല മറിയ അവള് തെറ്റുകാരത്തി ആയിരുന്നെങ്കിലും കർത്താവ് അവളെ രക്ഷിച്ചു. तो मेरी मगदलाकारती अगर वो गलत करने वाली थी होकर भी प्रभु ने उसको बचाया. അവള് പിന്നീട് ക്രിസ്തുവിനെ മാത്രം സ്നേഹിച്ചു. उसके बाद उसका मन सिर्फ हमेशा प्रभु के लिए रहता था. ഒരു കന്യകയുടെ ഹൃദയം അവൾക്കുണ്ടായിരുന്നു. यानी कि क्या, जैसा ही कन्या हमेशा उसको निश्चय किया और पुरुष के बारे में सोचते रहती है, वैसा मरियम भी वैसे ही सोचती थी. എങ്ങനെയാണെന്നോ, അതായത് ഉയർത്തെഴുന്നേറ്റ ക്രിസ്തുവിനെ അവളാണ് മനുഷ്യരിൽ ആദ്യമായിട്ട് കണ്ട മനുഷ്യരിൽ അവളാണ് ഏറ്റവും ആദ്യമായി കണ്ടത്. और उसका भाग्य देखो कितना बड़ा भाग्य है. पुनरुद्धार होने के बाद सबसे पहला नजर, सबसे पहला व्यक्ति इंसान अगर किसी ने उस पुनरुद्धारित यीशु को देखा है तो वो ये मरियम थी. അത് യോഹന്നാന്റെ യോഹന്നാ का सुसमाचार 20वां अध्याय 16-17 16-17 വാക്യങ്ങളിലാണ്. यीशु ने उससे कहा मरियम. उसके पीछे मुड़कर उस इब्रानी ने कहा प्रभु ने कहा हे गुरु. यीशु ने उससे कहा मुझे मत छू, क्योंकि मैं अब तक पिता के पास ऊपर नहीं गया, परंतु मेरे भाइयों के पास जाकर उनसे कह दे कि मैं अपने पिता और तुम्हारे पिता और अपने परमेश्वर और तुम्हारे परमेश्वर के पास ऊपर जाता हूँ. 18वीं मरियम मगदलीनी ने जाकर चेलों को बताया. बस Praise the Lord. പുനരുത്ഥാനം ചെയ്ത് ക്രിസ്തുവിനെ ഇവളാണ് ആദ്യം കണ്ടത്. तो इसका भाग्य देखो, पुनरुत्थानित हुआ मसीह को सबसे पहला जिसने देखा वो ये मरियम थी. ഇനി മാത്രവുമല്ല, उतना ही नहीं, കർത്താവ് അവളോട് പറഞ്ഞു കൊടുത്ത അനേക ചില രഹസ്യങ്ങളും ഉണ്ട്. और उतना ही नहीं, प्रभु ने बहुत से रहस्य की बातें, गुप्त बातें उसको बताया है. എന്താ പറഞ്ഞെന്നറിയാമോ? എന്റെ സഹോദരന്മാരുടെ അടുക്കൽ ചെന്ന് നീ പറയണം. तू जाके मेरे भाइयों को तू जाकर ये बता. ശിഷ്യന്മാരെന്നല്ല പറഞ്ഞത്. बोले चेलों को जाकर बताओ, ऐसा नहीं कहा. ശിഷ്യന്മാരെയാണ് ഉദ്ദേശിച്ചത്. प्रभु का उद्देश्य किन लोगों के लिए था? चेलों के लिए था. എന്നാൽ അവരെ കർത്താവ് സഹോദരന്മാരെന്ന് എണ്ണുന്ന അവസ്ഥയാണ് ഇവിടെ കാണുന്നത്. परंतु ये चेले लोग अभी क्या हो गए? भाई बन गए. तो भाई का वो जीवन आ गया वहां पर. മാത്രവുമല്ല, എന്റെ പിതാവും നിങ്ങളുടെ പിതാവും എന്റെ ദൈവവും നിങ്ങളുടെ ദൈവവുമായവന്റെ അടുക്കൽ ഞാൻ കയറിപ്പോകുന്നു എന്ന് അവരോട് പറയുക എന്ന് പറഞ്ഞു. और भाइयों को जाकर क्या बोलना कि मैं उनके पास जा रहा हूँ, जो मेरा पिता है तुम्हारा पिता है, मेरा परमेश्वर है तुम्हारा परमेश्वर है. അപ്പോൾ ക്രിസ്തു തന്റെ പുനരുത്ഥാനത്തിലൂടെ നമ്മെ എല്ലാവരെയും അവന്റെ സഹോദരന്മാരാക്കി തീർന്നു. तो इस रीति से प्रभु का पुनरुत्थान के द्वारा उन्होंने सभी विश्वासियों को भाई बनाया. ഈ രഹസ്യം ആദ്യമായിട്ട് അറിയിച്ചത് ഈ മഗ്ദലക്കാരത്തി മറിയ. ये भेद सबसे पहला अगर किसी को प्रकट होकर मिला है वो ये मरियम को था. ഇതാണ് ദൈവത്തിന്റെ സ്നേഹം. ये है परमेश्वर का प्रेम. ഇപ്പോൾ ആരായിരുന്നു നിങ്ങൾക്കറിയാം. ये कौन थी आप जानते हैं? അവളെയാണ് ഒരു കന്യകയുടെ ഹൃദയമുള്ളവളാക്കി മാറ്റിയത്. इस तरह का स्त्री को प्रभु ने क्या किया? उसको कन्या बनाया. കർത്താവ് അവളെ സ്നേഹിച്ചു. प्रभु ने उसे प्रेम किया. അവളും കർത്താവിനെ സ്നേഹിച്ചു. वो भी प्रभु से प्रेम किया. ഇനി ഇത് എങ്ങനെ നമുക്ക് വെളിപ്പെടുത്താൻ കഴിയും? ये अवस्था, ये बात को कैसा हम प्रकट कर सकते हैं? അപ്പോൾ ഞാൻ നേരത്തെ പറഞ്ഞു, പൗലോസിന്റെ ഹൃദയത്തില് ക്രിസ്തു പൂർണ്ണമായിട്ട് വസിക്കുകയായിരുന്നു. जैसा मैंने पहला कहा था, पौलोस के हृदय में मसीह यीशु पूर्ण रीति से केंद्रित होकर कब्जा करके हृदय में बैठा था.
ഒരിക്കലും ഒരു മനുഷ്യൻ കർത്താവിന്റെ അടുക്കൽ വന്നു. एक बार एक व्यक्ति प्रभु के पास आया. അവന് പഴയ നിയമത്തിലെ മനുഷ്യനാണ്. एक पुराना नियम का व्यक्ति है. അവന് ന്യായപ്രമാണം എല്ലാം പാലിക്കുന്നവനാണ്. और वो एक इस प्रकार का व्यक्ति है जो व्यवस्था को अच्छी रीति से पालन करता है. ലൂക്കോസിന്റെ സുവിശേഷം 19-ാം അധ്യായത്തിലാണ്. 18 लूका का पुस्तक 18 अध्याय में आप देखते हैं. അവന് 21-ാം വാക്യം उसका 21 में उसने कहा, हाँ मैं तो इन सबको लड़कपन से ही मानता हाँ ये सब व्यवस्था की बातें मैं बचपन से करता आ रहा हूँ. പക്ഷെ കർത്താവ് പറഞ്ഞു ഒരു കുറവുണ്ട്. परंतु प्रभु क्या कहा अगले वाक्य में, फिर भी तुझ में एक बात की कमी है. ഓക്കേ, അതെന്താണെന്ന് കർത്താവ് പറഞ്ഞു. वो क्या है प्रभु वहां पर बताता है. ഓക്കേ, നിനക്കുള്ളതൊക്കെയും വിറ്റ് ദരിദ്രന്മാർക്ക് പകുത്തു കൊടുക്ക, എന്നാൽ സ്വർഗത്തിൽ നിനക്ക് നിക്ഷേപം ഉണ്ടാകും, പിന്നെ വന്ന് എന്നെ അനുഗമിക്ക എന്ന് പറഞ്ഞു. पढ़े वो आगे पढ़े. अपना सब कुछ बेचकर हाँ। कंगालों को बांट दे, हाँ। और तुझे स्वर्ग में धन मिलेगा, हाँ। और आकर मेरे पीछे हो ले. आमेन. 23-ാം വാക്യം അവന്റെ പ്രതികരണം. 23 में ये बात जब प्रभु ने ऐसा बोला तो उसका मनसावस्था क्या हो गया 23 में. वह यह सुनकर हाँ। बहुत उदास हुआ, हाँ। क्योंकि वह बड़ा धनी था. ഓക്കേ, അവന് ദുഃഖിച്ച് പോയി കളഞ്ഞു. तो वो दुखी होकर निराश होकर चला गया. അവന് യേശുവിലുള്ള സമ്പന്നതയെ കാണാൻ അവന് കഴിഞ്ഞില്ല. उसको यीशु में जो धनी का अवस्था हो सकता था वो अवस्था को वो देख नहीं पाया. അതുകൊണ്ട് യേശുവിനെ അനുഗമിക്കാൻ അവൻ ഇഷ്ടപ്പെട്ടില്ല. इसलिए वो यीशु के पीछे होने के लिए उसको मन नहीं हुआ. കാരണം അവന്റെ മനസ്സ് മുഴുവനും നശിച്ചു പോകുന്ന ഈ ലോകത്തിലായിരുന്നു. क्योंकि उसका मन कहाँ पर था, नाशवान होने वाला संसार में था. എന്നാൽ അവൻ ദൈവത്തെ സ്നേഹിക്കുന്നവനായിരുന്നു. फिर भी वो प्रभु से प्रेम तो करता था, എല്ലാ കൽപ്പനകളും പാലിക്കുന്നവനായിരുന്നു. क्योंकि सारा आज्ञाओं को बचपन से मानते आ रहा था. എന്നാൽ അവനെ പൂർണ്ണനാക്കാൻ परंतु वो व्यक्ति को पूर्ण बनाने के लिए കർത്താവ് ആഗ്രഹിച്ചു. प्रभु आग्रह किया അതിന് അവനോട് വഴി പറഞ്ഞു और उसको रास्ता भी बताया. എന്നാൽ അവൻ ദുഃഖിച്ചു പോയി കളഞ്ഞു. परंतु वो दुखी होकर चला गया पढ़ते हैं. ഓക്കേ, പ്രിയമുള്ളവർ, ഇതുപോലെയാണ് ഇന്ന് രാത്രിയിൽ ദൈവം നമ്മോട് ചോദിക്കുന്നത്. उसी रीति से प्रिय प्रभु आज हमसे बात कर रहा है. പിതാവ് നമ്മെ സ്നേഹിച്ചു, पिता हमसे प्रेम किया സ്വർഗത്തിലെ നശിച്ചു പോകാത്ത നിത്യജീവൻ നമുക്ക് തന്നു. और स्वर्ग में जो कभी नाश ना होने वाला, जो कभी ना खत्म होने वाला अनंत काल का जीवन हमको दिया അത് പുത്രനിൽ കൂടെയാണ് നമുക്ക് और നൽകിയത്. पुत्र के द्वारा हमको दिया ആ പുത്രനും നമുക്ക് ഒരു മാതൃക കാണിച്ചു തന്നു. और वो पुत्र भी हमारे लिए एक आदर्श छोड़कर चला गया. ക്രിസ്തു ക്രൂശിൽ മരിക്കുമ്പോൾ നമുക്ക് നമ്മുടെ പാപങ്ങൾക്ക് പരിഹാരം ഒരുക്കുക മാത്രമല്ല, तो प्रभु जब क्रूस में जब मरते समय में हमारा पाप का हल निकले, सिर्फ उतना ही नहीं അവിടെ ഒരു മാതൃകയും കൂടെ ഉണ്ടായിരുന്നു. बल्कि हमारे लिए एक आदर्श भी छोड़कर चला गया कि हम उनके पद चिन्हों में चल सके. അവന്റെ പത്രോസിന്റെ ലേഖനത്തിൽ പറയുന്നത് ക്രിസ്തു നിങ്ങൾക്ക് വേണ്ടി കഷ്ടം അനുഭവിച്ചു. हम पहला पत्रोस में इस रीति से हम पढ़ते हैं कि मसीह ने इस रीति से हमारे लिए कष्ट सहा അവന്റെ കാൽച്ചുവടുകൾ പിന്തുടരുവാൻ ഒരു മാതൃകയും വെച്ചേച്ചു. और हमारे लिए एक ऐसा आदर्श छोड़कर चला गया कि ताकि हम उसके पद चिन्हों में चल सके. ഓക്കേ, അതിന്റെ 3-ാം അധ്യായം 2:21 और तुम इसी के लिए बुलाए भी गए हो, हाँ। क्योंकि मसीह भी तुम्हारे लिए दुख उठाकर तुम्हें एक आदर्श दे गया है, आमेन आमेन. कि तुम उसके पद चिन्हों पर चलो. चलो അപ്പോൾ ഈ ക്രിസ്തുവിന്റെ കാൽച്ചുവട് എങ്ങനെയാ പിന്തുടരുന്നത്? इनका पद चिन्हों में चलना करके बोलते समय में कैसा चलना है നമ്മൾ ഹോമയാഗത്തിൽ കണ്ടു. वो हमने होम बलि में देखा. തന്നെത്താൻ ദൈവ ഇഷ്ടത്തിന് സമ്പൂർണമായി സമർപ്പിച്ചു. यानी यीशु ने क्या किया उस होम बलि में, अपने आप को पिता का जो इच्छा था वो इच्छा को पूरा मन से संपूर्ण रीति से उन्होंने अर्पण किया. പ്രിയമുള്ളവരെ, നമ്മെ പലപ്പോഴും ശല്യപ്പെടുത്തുന്ന ഒരു വിഷയമാണ് ലോകസ്നേഹം. हमें विश्वासियों के विषय में, हमारे विषय में देखा जाए तो हमेशा हमको सताने वाला एक बात है, वो है संसार से प्रेम करना. നശിച്ചു പോകുന്ന ഈ ലോകത്തിലെ പല കാര്യങ്ങളും നേടാനുള്ള ഒരു വ്യഗ്രത. यानी कि ये जो नाश होने वाला चीजें उसको कैसा भी मैं प्राप्त करूं, उसको छोड़ू या ना छोड़ू, वो तड़प, वो अवस्था. അതായത് നമ്മൾ ക്രിസ്തുവിൽ വിശ്വസിക്കുന്നവരാണ്, हम मसीह में विश्वास करते हैं നമുക്ക് നിത്യജീവൻ കിട്ടിയവരുമാണ്. और हमको अनंत काल का जीवन मिल भी गया है. എന്നിരുന്നാലും ലോകത്തോടുള്ള സ്നേഹം, फिर भी हमारा अवस्था क्या है, हमारा मन संसार की ओर है. എങ്ങനെയെങ്കിലും കുറച്ച് ധനം ഉണ്ടാക്കണമെന്നുള്ള ആഗ്രഹം. कैसा भी करके कोई भी रास्ता भी मैं अपना ऊपर संसार का धन कुछ कमाऊं. ഓക്കെ, അതുപോലെ തന്നെ എന്തെങ്കിലും ഒരു പദവി നേടണം. और उतना ही नहीं, मैं संसार में कोई स्थान या पदवी प्राप्त करूं. ഇങ്ങനെയുള്ള ആഗ്രഹം നമുക്ക് എല്ലാവർക്കും ഉണ്ട്. इस तरह का आग्रह हमारे सबके अंदर है അതിനുവേണ്ടിയാണ് ശ്രമിക്കുന്നത്. और उसके पीछे हम लोग मेहनत कर रहे हैं.
ചിലപ്പോൾ നമുക്കൊരു വീടുണ്ടായിരിക്കാം, शायद हमारे पास एक घर रहेगा, ഒരു കൊച്ചു വീട്. एक छोटा घर, അയൽവാസി ഒരു വലിയ വീട് പണിതു. परंतु एक दिन पड़ोसी ने बड़ा घर बनाया। അപ്പോൾ മുതൽ ഒരു ആഗ്രഹം അവനേക്കാൾ വലിയൊരു വീട് വെക്കണം. उस दिन से मन में एक तड़प आ गया, क्या मुझे वो व्यक्ति से भी बड़ा घर मुझे बनाना है। അപ്പോൾ അതിനു വേണ്ടി ഉള്ള പരിശ്രമമായി. फिर उसके लिए उस दिन से वो ज्यादा धन कमा रहा है ताकि बड़ा घर बनाओ, उसके पीछे मैं मेहनत कर रहा हूँ। അപ്പോൾ ജോലിയില് കൈക്കൂലി കിട്ടാൻ സാധ്യതയുണ്ട്. तो काम करते समय में मुझे കൈക്കൂലി അല്ലെ, घूस का अवस्था आया तो मैं घूस लेने लगा। അപ്പോൾ എന്തിനാ കൈക്കൂലി വാങ്ങുന്നത്? घूस क्यों ले रहा हूँ? എന്റെ അയൽവക്കത്തുള്ളവൻ വെച്ച വീടിനേക്കാൾ ഒരു വലിയ വീട്. मेरा पड़ोसी ने एक बहुत बड़ा घर बनाया, इसलिए मैं इतना कमाऊंगा कि उससे भी बड़ा घर मैं बनाऊंगा। ഇങ്ങനെയുള്ള വഞ്ചനയാണ് സാത്താൻ ഒരുക്കുന്നത്. इस तरह का धोखा शैतान हमारे हृदय में बनाता है। അതാണ് പൗലോസ് പറയുന്നത്, നിങ്ങളുടെ ഹൃദയം ക്രിസ്തുവിനോടുള്ള ഏകാഗ്രത വിട്ട് വഷളായി പോകുമോ? इसलिए पौलुस वापस दूसरा कोरिन्थी 11 में क्या कहता है कि मैं डरता हूँ कि तुम्हारा मन जो मसीह की ओर जो सीधा और एकता में था उससे तुम लोग गिर ना जाए। എന്നാൽ നമുക്ക് ഒരു നല്ല മാതൃക ഒരു സഹോദരി കാണിച്ചു തന്നിട്ടുണ്ട്. उस विषय में एक बहन है जिसने अच्छा एक आदर्श दिया है। യോഹന്നാന്റെ സുവിശേഷം 12-ാം അധ്യായത്തിലുണ്ട്. യോഹന്നാൻ का सुसमाचार 12 अध्याय में पढ़ते हैं। അവിടെ നമുക്ക് ഒരു മേരിയെ കാണാം. वहाँ पर भी एक मरियम को हम देखते हैं। അവള് യേശുവിന്റെ പാദപീഠത്തിൽ കൊണ്ടുവന്നു. उसने अपने आप को प्रभु के चरणों में वो आई। അത് 12-ാം അധ്യായം 1 മുതൽ 3 വരെയുള്ള വാക്യം വായിക്കാം. उसका 1 से 3 पढ़ेंगे। यीशु बरसों के 6 दिन पहले बेथनिया में आया, जहाँ लाजर था, जिसे यीशु ने मरे हुए में से जिलाया था। वहाँ उन्होंने उसके लिए भोजन तैयार किया और मार्था सेवा कर रही थी और लाजर उनमें से एक था जो उसके साथ भोजन करने के लिए बैठा था। तब मरियम ने जटामासी का आधा सेर बहुमूल्य इत्र लेकर यीशु के पाँव पर डाला और अपने बालों से उसके पाँव पोंछे और इत्र की सुगंध से घर सुगंधित हो गया, परंतु उसके चेलों में बस അപ്പോൾ ഈ മറിയ കൊണ്ടുവന്ന തൈലത്തിന്റെ വില നോക്കണം, എത്രയുണ്ട്? वहाँ पर उधर नीचे पढ़ते समय में मरियम जब उसने जो इत्र लाया था मलम करने के लिए उसका मूल दाम कितना है करके वहाँ पर कहता है 5वां वाक्य में 300 വെള്ളിക്കാശ്, 300 ദിനാരി। അതായത് അന്നത്തെ കാലത്ത് ഒരു പുരുഷൻ ഒരു വർഷം മുഴുവൻ ജോലി ചെയ്താൽ കിട്ടാവുന്ന അത്രയും പണമാണ്. मतलब क्या उन दिनों में एक व्यक्ति जब वो काम करने के बाद एक दिन का मजदूरी जो 1 दिनारी है वो पूरा साल काम करने के बाद मिलने वाला दिनारी का दाम है वो 300 വെള്ളിക്കാശാണ്, जो है 300 दिनारी। അന്നൊരു പുരുഷന്റെ ദിവസം മുഴുവനും ജോലി ചെയ്താൽ കിട്ടുന്ന കൂലി 1 വെള്ളിക്കാശായി. यानी कि उन दिनों में जब वो पुरुष जब वो मजदूरी के लिए जाता था, मजदूरी करके आते समय में उसको 1 दिनारी दिया जाता था, 1 दिन। അവള് അത് കർത്താവിന്റെ പാദത്തിൽ അർപ്പിക്കാൻ അവൾക്ക് യാതൊരു വൈമനസ്യവും ഉണ്ടായില്ല. परंतु वो 1 साल का कमाई को प्रभु के चरणों में रखने के लिए या उसको अर्पण करने के लिए उसको हृदय में कोई भी हलचल नहीं, ऐसा तकलीफ नहीं था, उसको वेदना नहीं था। ഇത് കണ്ട് യൂദാ ഇസ്കറിയോത്ത പറഞ്ഞു, ഇത് ദരിദ്രർക്ക് കൊടുത്തുകൂടാ. परंतु यूदास को तकलीफ हुआ, वो क्या बोल रहा है, अरे इसका पैसा उसको बेचकर गरीबों में बांट सकता था। ഓക്കേ, യൂദായാണ് അത്രയും വിലയും പറഞ്ഞത്. और यूदा भी था, वो दाम भी उसका दाम कितना है बताया। എന്നാൽ ഇത് കർത്താവിന്റെ പാദത്തിൽ അർപ്പിക്കാൻ അവള് സന്മനസ് കാണിച്ചു. परंतु मरियम ने क्या दिखाया, वही दाम को प्रभु के चरणों में डालने के लिए वो बड़ा मन रखा। അവിടെ ഉള്ളങ്ങളിൽ നിന്ന് ഇതിനോടുള്ള സ്നേഹം തീർന്നു പോയി. और इसमें से उसने अपना पूरा प्रेम को अपने प्रभु के चरणों में उसने उड़ेल दिया। ഇന്ന് രാത്രി നമുക്ക് നമ്മെ തന്നെ പരിശോധിക്കാം. इसलिए आओ प्रियो, इस समय में हम अपने आप को परखें। ദൈവം നമ്മെ സ്നേഹിച്ചു, परमेश्वर हमसे प्रेम किया, നിത്യ സ്നേഹത്താലാണ് നമ്മെ अनंत സ്നേഹിച്ചത്. काल का प्रेम से हमसे प्रेम किया, പുത്രനെ നൽകിയാണ് നമ്മെ സ്നേഹിച്ചത്. पुत्रों को देकर हमसे प्रेम किया, പുത്രനും തന്നെത്താൻ സമ്പൂർണമായി നമുക്കായി സമർപ്പിച്ചു. और पुत्र भी पूर्ण मन से संपूर्ण रीति से हमारे ओर सौंपा। ഈ സ്നേഹം കണ്ട പൗലോസും തന്റെ ഹൃദയത്തിൽ ക്രിസ്തുവിനെ പൂർണ്ണമായി വസിക്കുവാൻ അനുവദിച്ചു. और ये प्रेम को जब पौलोस ने देखा, उसने अपने हृदय को पूर्ण रीति से खोल दिया ताकि मसीह पूर्ण रीति से उसका हृदय में नियंत्रण कर सके। എന്നിട്ട് പൗലോസ് പറയുകയാണ്, നിങ്ങളുടെ ഹൃദയം ഒരു കന്യകയുടെ ഹൃദയം പോലെ ആയിരിക്കും. और फिर पौलोस क्या कहता है, तुम्हारा ये हृदय कैसा है, कन्या के समान है। അതെ, വിവാഹ നിശ്ചയം കഴിഞ്ഞ കന്യകയെ പോലെ. जिसका अभी मंगनी हो चुका है, विवाह निश्चय हो चुका है। എന്നാല്
ഈ ഹൃദയത്തെ വ്യതിചലിപ്പിക്കാൻ പല കാര്യങ്ങളുമുണ്ട്. और इस हृदय जो प्रभु की ओर मन रखा है, वहां से भटक जाने के लिए, रास्ता से गिराने के लिए बहुत से बातें संसार में है. പ്രധാനമായിട്ടുള്ളത് ലോകമാണ്. उसमें बहुत से बातें हैं, उसमें से एक बात है संसार. ലോകത്തിലെ പ്രധാന ഒരു കാര്യമാണ് ധനം. और संसार में से बहुत बातों में से एक मूल बात है धन. വേദപുസ്തകത്തിൽ അനേകയിടത്തോണ്ട് ഇത് നശിച്ചു പോകുന്നതാണ്. और वचन में हम बहुत बार पढ़ते हैं कि ये सब धन की बातें नाश होगी. മറിയ നമുക്ക് നല്ല ഒരു ഉദാഹരണം കാണിച്ചിരിക്കുക. और इसलिए हमें क्या देखते हैं, मरियम ने एक अच्छा रास्ता हमको बताया है. അതുകൊണ്ട് ഇന്ന് രാത്രി നമുക്ക് നമ്മെ തന്നെ പരിശോധിക്കാം. इसलिए आओ प्रियो, इस रात को हम अपने आप को जांचें. നമ്മെ ഈ വണ്ണം സ്നേഹിച്ച ക്രിസ്തുവിനെ, मतलब ये प्रभु जिसने हमें इस रीति से प्रेम किया, ഈ ക്രിസ്തുവിന് നമ്മുടെ ഹൃദയത്തിൽ സ്ഥാനമുണ്ടോ? या इस मसीह को जिसने हमें इस रीति से प्रेम किया, ऐसा प्रभु को, ऐसा मसीह को हमारा दिल में जगह देने के लिए मन है, इच्छा है क्या? മനസാക്ഷി വളരെ പ്രധാനപ്പെട്ട ഒരു കാര്യമാണ്. विवेक बहुत ही मूल्य बात है. അതുപോലെ നമ്മുടെ മനസ്സ്, उसी तरह हमारा मन भी, നമ്മുടെ വികാരം, हमारा भावना നമ്മുടെ തീരുമാനം. और हमारी इच्छा. നോക്കണം, മറിയയുടെ വികാരം നോക്കണം. मरियम का भावना को देखो. അവള് പണത്തെ സ്നേഹിച്ചില്ല. उसने धन से प्रेम नहीं किया. വില കൂടിയ ഒന്നായിരുന്നു. वो बहुत ही मूल्यवान था. അത് ക്രിസ്തുവിന്റെ പാദത്തികൾ തകർക്കുവാൻ അവൾ തീരുമാനിച്ചു. परंतु वो बॉटल को, उस कुप्पी को प्रभु के पैरों में तोड़कर उसको प्रभु को मलहम लगाने के लिए उसको कोई भी निराशा नहीं हुआ. അതുകൊണ്ട് നമുക്ക് ഇന്ന് രാത്രി പൗലോസ് നമ്മോട്, ഈ ദൈവവചനം നമ്മോട് ചോദിക്കുകയാണ്, ക്രിസ്തുവിന്റെ സ്നേഹത്തിൽ നിന്ന് നമ്മെ വേർപിരിക്കുന്നതാണ്. इसलिए हमने जो शुरुआत में जो पहला वाक्य हमने पढ़ा, वचन हमसे ये सवाल हमसे पूछ रहा है, ऐसा क्या बात है जो हमें मसीह के प्रेम से हमें अलग कर सकता है? നമുക്ക് ഒരിക്കൽ കൂടെ വാക്യം നോക്കാം. वो वाक्य को और एक बार पढ़ेंगे. റോമർക്ക് എഴുതിയ ലേഖനം 8-ാം അധ്യായം 35-ാം വാക്യം. रोमियो 8 का 35 का शुरुआत का भाग. कौन हमको मसीह के प्रेम से अलग करेगा? बस എന്തെങ്കിലും ഉണ്ടോ? ऐसा कुछ है क्या? നമുക്ക് ഒരു യഥാർത്ഥ പരിശോധനയോടെ പോകാം. ये हम लोग अच्छी रीति से अपने आप में परख कर जांच कर देखें. ഓക്കെ, ഇവിടെ ദേവദാസൻ എപ്പോഴും എഴുന്നേറ്റ് നിൽക്കുമ്പോൾ പറയുന്ന ഒരു കാര്യമുണ്ട്. प्रभु का दास जब भी उठकर एक बात हमेशा एक बात बोलता है, വേഗം വരുന്നവനായ നമ്മുടെ കർത്താവ്. हमारा प्रभु जो बहुत जल्दी आने वाला है, നമ്മൾ ആ കർത്താവിന് വേണ്ടി കാത്തിരിക്കുന്നവരാണ്. उस प्रभु का हम लोग बात जो रहे हैं. ഇനിയും മറ്റൊരു കാര്യം കൂടെ, നമ്മൾ പണത്തെ സ്നേഹിച്ചാൽ യാക്കോബിന്റെ ലേഖനം പറയുന്നു, നാളത്തെ ദിവസം നമുക്കുള്ളതല്ല. हम लोग जब अगर हम लोग धन के पीछे रहते समय में, संसार के पीछे रहते समय में हम लोग फंदे में फंस रहे हैं. क्योंकि याकूब में वहां पर एक वाक्य पढ़ते हैं, कल का दिन तुम्हारा नहीं. ചിലരിങ്ങനെ പറയുമെന്നാണ് യാക്കോബ് പറയുന്നത്. याकूब में ऐसा कहता है कि कुछ लोग ऐसा बोलेंगे. അതിങ്ങനെയാണ്, നാളെ ഒരു 4 का 13 ഒരു പട്ടണത്തിൽ പോയിട്ട്, 13 पढ़ो, 4 का 13 पढ़े. तुम जो यह कहते हो, हाँ. आज या कल हम किसी और नगर में जाकर हाँ. वहाँ 1 वर्ष बिताएंगे हाँ. और व्यापार करके लाभ कमाएंगे. 14 भी. और यह नहीं जानते हाँ. कि कल क्या होगा. हाँ. सुन तो लो, तुम्हारा जीवन है ही क्या. हाँ. तुम भी भाप के समान हो, हाँ. जो थोड़ी देर दिखाई देते हैं फिर लोप हो जाती है. बस നാളത്തെ ദിവസം നമുക്കുള്ളതല്ല. कल का दिन हमारा नहीं है. നമ്മൾ വീട്ടിൽ എത്തിച്ചേരുമെന്ന് നമുക്ക് ഉറപ്പുണ്ടോ? क्या हम लोग अभी मीटिंग होने के बाद घर में सुरक्षित पहुंच जाएंगे करके इसका गारंटी है क्या? ഇവിടെ പറയുന്നു ഒരു കാര്യമുണ്ട്, നിങ്ങളുടെ ജീവൻ എങ്ങനെയുള്ളത്? तुम्हारा जीवन किस तरीके का है? അല്പനേരത്തേക്ക് കാണുന്നതും പിന്നെ മറഞ്ഞു പോകുന്നതുമായ ആവിയല്ലോ. वो तो एक भाव के समान है, जो थोड़े समय के लिए थोड़ी देर दिखता है फिर नहीं दिखता. ദൈവം നമ്മെ സഹായിക്കട്ടെ. इसलिए प्रभु हमें सहायता करे.